मुड़ी उठ न देवे चूड़ी आई अब घर के अंगना तरसे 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 अतहर जागल बड़ी बूढ़ी कि कचा होता नी राजा जी कि सबके सूत जाए कि सबके सूत जाए दीना दिया बूत जाए दीना सबके सूत जाए दीना दिया बूत जाए बार बार बोलो की तरह से मान के प्रतीक्षा लग रहा है रोशन भाई उजर साल और रहता रहो आए आए लेकिन तू विधा लेखा लगता आए पक्का विधा तारा प्रसाद शूट करत बा ना हां साधन दिन ना लिखाते हो तारा कोई कुल साल शूट करत नहीं है बालर खातिर साल ना हो का निमन तो 2 दिन पहले अपना मोगिया चादर वाले के तू मतलब वो लेके ऐसा कहीं कर दे भले आदमी के देह पर उन्नी के लगेला ई कुल बस भले आदमी के देह पर शोभा करेला बालर खातिर साल ना हमारा मानो जैसे साल ना हो तारा को चोटी ठीक लगी चोटी भैया दूध खातिर रोशन भाई हां पारा खातिर पखेव ना हो आ शूद्र खातिर जनेऊ ना हो पारा खातिर पखेव ना हो आ शूद्र खातिर जनेऊ ना हो सेव फल में सबसे उत्तम मानल जाला हां देखाऊ में लागेला लेकिन तारा जो सुबानो खातिर सेव ना हो ध्यान दो और अतिया कहले की रह जाए आधी आधी रात में छतिया घर पर कई नरबतिया सुन के आए आए लेकिन वो मानो तो नहीं कैसे मानी कैसे अरे तू ही बोल मन के मना दे हां बर्दाश्त करे कैसे बर्दाश्त कर बोल बर्दाश्त कर लीजिए ना अरे बर्दाश्त करे वाला मेरा ना हो रे बर्दाश्त करे के बेटा हो अरे मन के संभारी तनी अरे करी न बारदा सजी खोल तनी गहना राजा रे हरी सजी अरे मन के संभारी तनी भैया संभारी तो कैसे संभारी संभालो अरे मन के संभारी तनी हाय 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 अरे करी न बारदा सजी खोल तनी गहना राजा रे सजी हरदम रही जाता मनवा
नस फसाई के अरे माई अरे बाबा हरदम रही जाता मनवा नस फसाई के असम के सुरूप जाए दीना किया कुरूप जाए दीना असम के सुरूप जाए दीना आई तनी रोशन जी के हम समय देवल चाहता नहीं तनी रोगो तनी एक तरगो नहीं अपन गान गाई की गाली धनन से जब लगानी हां अगर मैं तो कुछ हो तो होई गाल गाल गाल